नहीं खा रहे रे, पहला नहीं खा। गाय खाथे, गाय हा। गाय खाथे रे, गाय खाथे रे। दीदी, गाय खाथे? गाय खाथे वो, गाय हा। दीदी, गाय खाथे? गाय खाथे, गाय हा। दीदी, गाय खाथे? हाँ, गाय खाथे, गाय खाथे, गाय खाथे, गाय खाथे वो। डॉक्टर साहब, मोर लइका ह चाक मिट्टी कचरा खाथे, दीवाल उकाल उकाल के खाथे, मैं का करों? मैं बहुत परेशान हो गई हूँ। संगवारी हो, अगर आपके लइका चाक खावत हे, मिट्टी खावत हे, ऐसे चीज खावत हे जे खाए के चीज नहीं हरे, तो ओखर कैल्शियम के जांच अउ सीबीसी जांच जरूर कराओ। हो सकत हे ओला आयरन डेफिशिएंसी एनीमिया हो या कैल्शियम कमी हो, काबर के ऐसन लइका मन में ये ऐसन चीज मन ला खाए के प्रवृत्ति बढ़ जाथे जे खाए के लायक नहीं हरे, जैसे चौक, स्लेट, मिट्टी या फिर पैरा ल घलो खा जाथे। बताना है, पैरा तोर खाए के चीज नहीं हरे रे, गाय खाथे गाय, ऐसे समझाना है, प्यार से समझाना है लइका ला, मारना चमकाना नहीं है। महू बचपन में खात रहेंव, मोर दाई ददा अब्बड़ कूटे मोला, तो नहीं, प्यार से समझाना है कि खाए के चीज नहीं हरे, ध्यान रखना लइका के। और एक बार टेस्ट जरूर करा लो, सीबीसी कराओ, सीरम कैल्शियम कराओ, कहीं कमी तो नहीं है। और बहुत इंपॉर्टेंट बात, वो पेट में जाथे ना, ये आयरन कमी काबर होवत हे जानत हो? काबर कि ना ये सब चीज मन में हो सकत हे कीड़ा रहिथे, वर्म इन्फेक्शन, निमेटोड इन्फेक्शन। तो वो जो है ना पेट में कीड़ा मन आथे, वही लेटरिन में कई बार सफेद कीड़ा दिखथे। कभू लइका के दिखे लेटरिन में कभू सफेद सफेद कीड़ा हे? हो सकत हे देखबे बाद में ही, तो कीड़ा घलो बढ़ सकत हे, कृमि के बीमारी हो सकत हे, तो ओखर इलाज घलो कराना है। का पिलाना है? अल्बेंडाजोल है। छोटे लइका मन ला, 2 साल छोटे है, 5 एमएल में 200 एमजी वाला सिरप एक बार पिलाना है और 14 दिन बाद फिर से एक बार पिलाना है। बड़े लइका है तो 400 एमजी वाला या 10 एमएल में 400 एमजी वाला एक बार पिलाना है और 14 दिन बाद फिर से पिलाना है, ताकि कृमि मर जाए। और सरकार तो हमर लिए चलाथे कि हर 6 महीना में ऐसन कृमि के दवाई अल्बेंडाजोल जरूर पिलाना है, ताकि लइका मन में ये कृमि वाला बीमारी मत होए, ओमन ला आयरन की कमी मत होए, खून की कमी मत होए। ठीक है, समझ गए ना संगवारी हो, ध्यान रखो। ठीक है, धन्यवाद।